18 पुराण के जानकार होखी, प्रगाढ़ विद्वान होके रुआ कर्मकांड के, लेकिन ये जरूरी नहीं खे कि रुआ समाज चलावे जानत हो। समाज चलावे खेती संवैधानिक शासित काम तो कई गो बा, हे समाज के जोड़ल। अभी तक लोग क्या करते रहल, समाज के तुरंत रहल पूरा हमने के इलाका के क्या हमने के और कहल जाए सच तौर पे तो आज जिला में बात के चर्चा बा कि एगो उत्तम नाव के ऐसा लड़का आइल बा जौन की पूरा सामाजिक परिदृश्य बदल दिले बा। हर आदमी के कि पूरा पंचायत एक तरह से फिदा भी हो लड़का पो, मतलब दीवाना हो गई बलू ओकरा काम से। केहू के नाम से दीवाना ना होला, केहू के दिल में रुआ पैसा से पावर से जगह ना बना सके। एक ही तरीका बा, उ तरीका बा काम। ता आपन मीठी आपन भाषा में सबका स्वागत बाटे। आज हमरा चैनल पे एगो मेहमान जुड़ चुकल बनी जेकर नाम सोमनाथ पांडे बटुए, जो उनकी फेसबुक और व्हाट्सएप से यहाँ के टहलका मचौले रहनी है। तो आज यहाँ से हम सवाल उहे करब कि आखिर का बात बिया कि रुआ फेसबुक पर लाइव बनी, वीडियो बनौनी, व्हाट्सएप पर अनी और डायरेक्ट रुआ जनता के बीच रूबरू होके उत्तम जी के सपोर्ट कर रहा बनी। आखिर उत्तम जी में रुआ का देखले बनी? तो सवाल हमार सोमनाथ पांडे जी से उहे रही, तो रुआ सबके ले चल रहा बनी, हम सोमनाथ पांडे जी से जोड़ रहा बनी। सवाल के हम वहाँ सामने रख रहा बनी। ऐसे कि रुआ सब कुछ दिन पहले देखले हो यहाँ के व्हाट्सएप और फेसबुक पर वीडियो पूरा रन करत रहे, हम भी देखले बानी। ऐसे हमरा से यहाँ के से मुलाकात भइल ह, हम यहाँ से वार्तालाप चालू कैनी ह और वार्तालाप करे खातिर बैठनी है। तो आज चली हम भेंट करा रहा बनी और मुलाकात करा रहा बनी सोमनाथ पांडे जी से। तो सर रुआ से सवाल रही, पहले तो परिचय रुआ दे दी। ऐसे कि तो हम नाम बता चुकल बनी, लेकिन परिचय दे दी कि रुआ का कर रहा बनी, कैसे बानी अभी। जी, सबसे पहले अपन मिट्टी अपन भाषा के हमारा नमस्कार। हम मुंबई में अल्टरनेटिव थेरेपिस्ट बनी। हम परसिया से हैं, रौरे पंचायत से हैं, चंदा पंचायत के ही बानी। जहाँ तक रुआ सब कहनी है जा तो उत्तम में बहुत खासियत बा। यह सवाल रही कि आखिर उत्तम के अंदर में रुआ का देखनी है, उत्तम से का रुआ प्रभावित भइनी है कि आतना रुआ खुल के सामने आ गई है, जनता के बीच में आ गई है। रुआ आखिर का देखनी है रुआ? देखिए, उत्तम में ऐसा बहुत खासियत बा जौना कि अगर हम वर्णन करे लगी तो हमारा अंदाजा बा कि पूरा दिन खत्म हो जाए। कुछ खास चीज़ हम जो देखनी हो उनका काम के शैली जी। जितना लोग बा अभी तक 4 बार हमनी के मुखिया के चुनाव भइल, 4 बार लोग 4 गो मुखिया भइल। महिला चार मुखिया अभी तक जीत चुकल बा हमनी के पंचायत के, पुरुष तक 4 गो मुखिया हमारा पंचायत में भइल। सब अपना अपना तरीका से काम कैला, लेकिन संवैधानिक तरीका से कोनो जना बढ़िया काम ना कैला। संवैधानिक जानकारी वो लोग को है नहीं के। अंचल पर, अनुमंडल पर, ब्लॉक पर अगर संवैधानिक तरीका वो लोग के पता रही तो आज जौन लोग आम और खास के हम बात करीला तो आम खास में कोनो अंतर ना रही। रौरा के खास आदमी जाए तो उहे अधिकारी सोफा पर बैठावेला। आम आदमी गइल तो ओकरा कोनो आम आदमी बैठ रहेला तो ओकरा खड़ा रहे के पड़ेला दूर दरवाजा पर। हर आदमी एगो आम होला, हर आम आदमी के एगो संवैधानिक अधिकार होला जौन की अधिकारी बाकी लोग के सामने उहे करेला। लेकिन उत्तम जब से अइले हर आदमी अपना के खास समझे लगे, केहू आम ना रह गई। माने जो आम जनता भी रहन। देखिए सोमनाथ पांडे जी, एगो बात हमार सवाल आ गई, ई कहीं ना कहीं एकर जो उत्पत्ति रहल युवा मोर्चा के प्लेटफार्म से ही उत्पत्ति सबके भइल, जौन अभी बात रुआ चर्चा कर रहल बनी कि आम आदमी भी अपना आपके खास समझे लगा। कहीं युवा मोर्चा के ही देन रहल का? अतना का ई बात सही बिया कि युवा मोर्चा जौन बनल वो उत्तम के ही दिमाग के उपज रहे, उत्तम के ही प्लेटफार्म रहे, उत्तम के दिमाग के उपज रहे जी। समाज के जोड़े खातिर काम कैला। इनकर उद्देश्य से मुखिया के चुनाव लड़ल ना रहे जी। समाज के जोड़ल, संवैधानिक तरीका लोगन के बतावल, जौन की आम और खास में अंतर ना रहे, इहे उत्तम बतावल चल। संवैधानिक तरीका से अगर देखल जाए तो हमनी के प्रधानमंत्री एगो आम आदमी का अधिकार एके बा।
कोनो फर्क नहीं है, लेकिन एजा बहुत फर्क लिया दियल गई रहल ह। आ एकरा में सबसे बड़ योगदान एजा के प्रतिनिधि के रहल ह, जौन कि उ खुद अपना के खास बुझ के 8,000 लोगन के जो प्रतिनिधित्व करता, वो प्रतिनिधित्व के खाली अपना स्तर पर ऊंचा दिखावे के कोशिश कइल जात रहल, जबकि हर एगो नागरिक के अपन अधिकार बा जौन कि ना दिखावल जात रहल। रोके के कोशिश माने सबसे बड़ा बात ई बिया कि माने आम नागरिक के ही दबा दिहल गई दबा दिहल गई रहल, जौन कि उत्तम आम नागरिक के अधिकार के स्तर के बहुत ऊपर ले गेला। आज केहू जाता एक कुल ऑफिसन में तो ओकर इज्जत तो जरूर बढ़ी गई, वो अपना के गर्वान्वित महसूस करता। ए तरह से आज कहीं भी जौन उत्तम कइले नाली गली जौन भी निर्माण कार्य गलत हो रहा बा, ओकरा के हर एगो आम आदमी जाके रोक देता कि नहीं गलत हो रहा बा। जौन माने सबसे बड़ा एगो बात कहल कि माने जागरूक कोई दिहलनी, बिल्कुल सबके जागरूकता लिया दियल आ सबके कहला कि ना पहले जौन होत रहल कि लौर से रोकल जाई, लाठी से रोकल जाई, बल से रोकल जाई, या बल से उनका से मुखिया जी से या जे भी प्रतिनिधि बा ओकरा से कुछ हासिल कइल जाई। अब ये बल के काम खत्म कर दिया। संवैधानिक तरीका बा, एगो अधिकारी नहीं सुनो दूसरका बा तीसरका बा, यही खातिर हमनी के अधिकारी नियुक्त कइल जाला। जी तो संवैधानिक तरीका सबके बता दिया सीढ़ी बाई सीढ़ी, जौन में कि समाज में आज हमनी के पंचायत में इतना जागरूकता आ गई कि हमनी के पंचायत के कार्यशैली उत्तम के देख के आज पूरा हमनी के इलाका के क्या हमनी के और कहल जाए सच तौर पे तो आज जिला में बात के चर्चा बा कि एगो उत्तम नाव के ऐसा लड़का आइल बा जौन की पूरा सामाजिक परिदृश्य बदल दिले बा। हर आदमी के अपन अपन अधिकार क्षेत्र पता होखे लागल। गलत काम के हर जौन भ्रष्टाचार बा ओकरा पर एह तरह के अंकुश लागल बा कि एगो छोट से छोट भ्रष्टाचार के रोके खातिर आदमी खड़ा हो जाता है, आम लोग खड़ा हो जाता। अब ये ऐसे बड़ संवैधानिक तरीका लोगन के बतावल साधारण भाषा में अब का कहे। अब उत्तम के एगो छोट हम बतौनी है, बाकी तो चर्चा कइल जाए तो दिन भर चर्चा कइल जाए तो कम हुई। देखी कह रहल बानी सर, एक देखी ई सवाल बहुत गजब टाइप के बिया। माने ई सवाल हम कल चाहते रुआ सामने कि बहुत प्रतिनिधि अभी भी खड़ा बढ़न, जनप्रतिनिधि बढ़न जो कि मुखिया के चुनाव लड़े खातिर मैदान में बा। लोग पीछे 10 साल कोई बिता भी चुकल बा, कोई अपना आप के अभी कह रहल बा कि हम 20 साल से मैदान में बानी आ 20 साल से पंचायत के राजनीति जान के बैठल बानी। तो राजनीति 20 साल से जान के बैठल बढ़न और जो कि उत्तम आइलन बीच में और उहे काम जो कि 20 साल में ना कैनी उ इतना दिन में करे शुरू कर दिहलन। तो आखिर ये लोग के का उ जानकारी ना रहे, को प्लेटफार्म ना रहे कि वो तरह के लोग कोई ना चाहत रहे का वो लोग में कार्य विश्लेषण रहे, इनका में का विश्लेषण बा? देखी समाज के तो सभे चलावेला, घर के मालिक केकरा के बनावल जाला, कौन काम केकरा के सौंपाई, जी जी ये महत्वपूर्ण बात बा। आज तक जौन काम भइल बा वो 50 साल कोनो काम करब ओकरा में विशेषज्ञ बानी कि ना ई देखे के बा जी। रउरा अगर 2-4-5 साल में विशेषज्ञता हासिल कैले बनी तो विशेषज्ञता काम करी। जैसे रउरा कोनो चीज में एगो विशेषज्ञ बानी, प्रगाढ़ रुआ संस्कृत के विद्वान होखी, प्रगाढ़ रुआ 4 वेद 18 पुराण के जानकार होखी, प्रगाढ़ विद्वान होके रुआ कर्मकांड के, लेकिन ये जरूरी नहीं खे कि रुआ समाज चलावे जानत होखो। समाज चलावे खातिर संवैधानिक तरीका के जानकारी होके चाहिए। संवैधानिक पढ़ाई रुआ पढ़ले बानी कि नहीं पढ़ले, जौन की यूपीएससी में ही पढ़ावल जाला, बीपीएससी यूपीएससी में ही कुल ज्यादा पढ़ावल जाला। माने ये हाई लेवल के बात है, हाई लेवल के बात बा। और वो बहुत बड़ अमीर बनी, बहुत बड़ प्रतिष्ठित घराना से बनी, और वो मलिकाना चलत रहल। लेकिन जरूरी नहीं है कि रुआ संवैधानिक तरीका के जानत हो। अगर संवैधानिक तरीका के जानत रहती तो आज जौन भइल बा पंचायत में जौन उत्तम कैले बने कि हर भ्रष्टाचार के रोक दिहल जी, लाठी के बल पर नहीं रोकले, संवैधानिक तरीका पर रोकले बने कि हम कहाँ कंप्लेन करब, आरटीआई कहाँ लगाई, तो रौरो विपक्ष में अगर बानी तो लगौले रहती। ए तरह के काम के लिए रहती कि लोगन के भलाई हुई, गलत काम रुक जाए, भ्रष्टाचार रुक जाए। एगो तो बात रुआ कहनी विपक्ष के, जो विपक्ष वाला बात उठौनी हो तो विपक्ष बहुत बड़ काम करला विकास में। विपक्ष विकास ना करेला, गलत काम के रोकेला, उठाई या रोकी तो ओकर विकास के पास विकास होई, एकदम धारा दिशा और दशा बदल जाए, दिशा दशा के एकदम उन्नति की तरफ ले जाए। अगर विपक्ष ई सोच के करे कि जौनू कैले बा तो हमहू करब
पैसा धन बल पर हम काम कर ली, अपन जीत हासिल कर ली, तो समाज के दशा दिशा ना बदली, ना बदले। ओ प्रत्याशी प्रतिनिधि के दिशा दशा बदली, ओकरा घर के विकास जी, होई, ओकरा जी। संपत्ति के विकास होई, ना कि आम जनता के, पंचायत के लोगन माने के, समाज कोनो के लाभ ना लोगन के रहे। कोनो लाभ ना होई। माने स्पष्ट रूप से हो गई कि अगर रउआ प्रतिनिधि करतानी तो रउआ विपक्ष होके काड़ा रुख में आई और विपक्ष के सामने विपक्षी बन के खड़ा रही, आ जौन भी वो गलत काम कर रहा बा ओकर आवाज बन के खड़ा हुई, तो रउआ विकास के बड़ एजेंडा ला सकतानी। कड़ा रूप में खड़ा भइला के ई मतलब नहीं है कि हर कामे करुआ रोक। अब सही काम बा तो ओकरा के कहल जाला कि ताली सरदार को और गाली भी सरदार को। बढ़िया काम कइले होखे तो जरूर कहेंगे नहीं ठीक बा, ओकर सपोर्ट करी। पांडे जी एगो बात भी है कि सही काम तो लोग रोकी ना, ना। जो भी काम हुई गलते के गलते के रोक, रोक। गलते के रोकी। सही काम तो स्पष्ट काम रूप से रोकी लोग लोकी की सही बातों करा के कोई रोक ना लगाई। बिल्कुल। तो गलत काम के ही रोक के विकास कर सकतनी पंचायत में, ई तो बड़ बात बिया। एगो रुआ जनता के आवाज बन के उठ सकतनी, उहे काम उत्तम जी में रुआ देखले बानी। बहुत काम बा, लेकिन हम संवैधानिक तरीका बतौनी है। अब रुआ 50 साल से रुआ कोनो क्षेत्र के प्रतिनिधित्व करो कि कोनो क्षेत्र में, लेकिन ये जरूरी नहीं है कि वो सही दिशा में रुआ होखी। अगर सही दिशा में रहती तो आज उत्तम के जितना काम बा ये आज ए स्थिति में ना आयत, इतना हाईलाइट ना होते। ऐसे कि रउरा से ज़्यादा वो संवैधानिक तरीका जानता, जे आइल बा वो ज़्यादा जानता, तबे रुआ गलत काम के रोक दिलस, तबे रुआ जेकरा से सेटिंग होला रुआ अधिकारी से जी ब्लॉक में, अंचल में, अनुमंडल में, चाहे प्रशासनिक अधिकारी का है, और वह मोय अप्रोच के तूर के संवैधानिक तरीका से ओहू अधिकारी के वो जौन अधिकार क्षेत्र एगो आम जनता के होला वो दिवोलस। लास्ट सवाल रही पांडे जी रुआ से कि रुआ हमारा चैनल के माध्यम से जनता के का संदेश दिहल चाहतनी। हम लोगन के यह संदेश देव कि जौना तरीका से उत्तम चल रहा बने, एह तरीका से अगर पंचायत के चलावल जाए, अगर प्रतिनिधित्व कैला के बाद भी इनका में यह जोश, उम्मीद, आदर्श रहे तो पंचायत के बहुत ज़्यादा विकास हुई, जौना के हमनी के शब्द में बयान नहीं जा कर सकत, वो तो आवे वाला दिन बताई। लेकिन कहल जाला कि होनहार गुणवान के होत चिकने पात, पूत के पाँव पालने में दिख जाता है ना, कहल जाला हमनी के। हाँ कहल जाला है, एकदम कहावत है। तो लड़का के जौन बाटे कैसन हो यू छोटे पर से बुझाए लगे, पता चलेला। तो जे कुछ ना रहते हुए भी समाज में ओकर कोनो पद नहीं खे जी, अपना काम के बल पर संवैधानिक तरीका से यह पंचायत के भ्रष्टाचार के रोकलस, उन्नति के तरफ ले गई, गरीबन के 600 राशन कार्ड बनवावल, तो अप्रत्याशित काम बा। जे 10 साल से रहल, 20 साल से पंचायत चलत रहल, इतना राशन कार्ड ना बनल, लेकिन ये काम कर अप्रत्याशित काम बा। हाँ। अप्रत्याशित काम तो कई गो बा, हे समाज के जोड़ल। अभी तक लोग क्या करते रहल, समाज के तुरत रहल, जोड़त ना रहल। जितने लोग लड़ी, जितने लोग आपस में बिखरी, उतने हमार पंचायत आगे बढ़ी, फली फूली। पंचायत ना बढ़ी, बोले कम फलो। फल फूल चुनाव जीत जाए, जीत जाए। अब की बार बिल्कुल अलग हो गई बा। अब की बार भइल बा कि ना जे ए तरह से काम करी उहे पंचायत के बढ़ा पाई। यही से आज हम देखत तनी कि पूरा पंचायत एक तरह से फिदा भी हो लइका पो, मतलब दीवाना हो गई बलू ओकरा काम से। केहू के नाम से दीवाना ना होला, केहू के दिल में रुआ पैसा से, पावर से जगह ना बना सकेला। एक ही तरीका बा, उ तरीका बा काम करके। ता ई रहनी है हमारा चैनल के माध्यम से सोमनाथ पांडे जी रहनी है, जो कि आपन मिट्टी आपन भाषा के ई मेहमान रहनी है। तो आज हमार आपन मिट्टी आपन भाषा बस एजे तकले। नमस्कार।